वेंकटेशो वासुदेवो प्रद्युम्नोमिति विक्रमं शङ्करं कृतस्य देजा देवदेवता जनार्दन पद्मनाभो वेङ्कटाचलवासन सृष्टिकर्तो जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपदेगिरिणो केशवो गृहद्व्यावरौ वामसेव नारायणाय श्रीधरपुण्डरीकाक्षो सर्वदेवो सतो हरि श्रीनरसिंहमा सिंहदूरगानप्रार्थना समानादो मयि वद्दा भूधरपुरुषोत्तमं शूल मित्रप्रियस्यादो ब्रह्मादीनां त्रीणदेहन भूतानां वैवद्वैनादन श्रीरामोदामपत्यस्य वन्दे नमो विजय भूतावादो गिरावादा त्रीणिवातस्य प्रिय अच्युतानन्द गोविन्दो विठ्ठल वेङ्कटनायक धर्मदेवेकधरणं धर्मदेवेकदेवतं तपस्तदेव कवचं धर्मदेहजिगामिगे श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय नमः हरि ओं प्रियादिकां च कवचं मोहरं तदेव कञ्चिञ्चमत्वगुरुपादहिकं गुरुं च वेदेशपाददलतं प्रसादकृत्व यं प्रातवेशदिविकान्तहस्तदानं पद्मासनादिदरुदत्तं भूतरादे सल्लोकबोध निवाचन तत्राधुरतरुदत्रुपदेदिष्ट वातिष्ठकृष्णमुदेहे कलावलम्बम् आम्नागे विष्णुर्विशारदजारदेश गोदादिपादिसुरङ्गतपादरत्न योगीश योगिहृदयामलगञ्जवाचः वातिष्ठकृष्णमुदे कलावलम्बम् सब्रह्मसुप्तपरभारनन्दपूर्व निर्माणनिरमनमदे किलदौषदूर आनन्दपूर्णकरुणाकर देवदेव वातिष्ठकृष्णमुदेः कलावलम्बम् वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं अर्कात्मजा जलतरङ्गविचारचारो वायुपनीत सुपगन्ध करोपवाजिन् अर्कप्रभेणवरजनमदरोपदामन् वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं काले जले जलधनीरकुतोरपरमन् आम्नाविहारिदुर्वेदिहरावतार मत्यस्वरूप पूर्तकञ्च वेददान वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं गिरवाणदैत्यबललोभितसिन्धुमग्नान् मन्त्राक्षरोदरणदेवदुदाप्तिहेतुः कुर्मत्वरूपधरभूधरनीरजालिन् वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं ॐ वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं प्रह्लादशोकनिर्मोचनदेवजात सन्तोषदूर बलदित्यविरण्यधारिन् सिंहासमान शरीरविकावतार वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं वादिष्ठकृष्णममदेः करावलम्बं हरि ओं हरिः ओं पान्तस्नानप्रभूतवैरवल्मातङ्गमादक्रीडा कुम्भोच्चादि निपाडनादिवडप्रत्येकवद्रागिदाः श्रीमत्कण्ठेरवाचः ऋतुसङ्ग्रामदारिदारागिदूर प्रत्यस्तत्मानशान्त प्रविदन्दाभाविदानागरुन्दैः लक्ष्मीकान्त तमन्ददो विगलगन्देवेणदुत्तेनं पश्यार्थमस्तुतरुतो पास्तं मृदो विष्णमः यज्रोजोत्करदक्षिणे दुर्लक्रान्तो हितार्थिस्पृदगज्योतो ममनिक्वलेकवैदावन्मेडिदत्वोत्कराः हरि ओं श्रीमत्कृष्णङ्करिष्ठः त्रिगुणगुरुतमश्रीमदानन्दतीर्थ त्रैलोक्याचार्यपादो ज्वलद्ज्वलदर्पाणविष्णान्मनन्दो वाचामित्रप्रणेत्रे त्रिभुवनमिदां जालदाचारदेन्द्रो योष्टामद्रितस्मिः डबलदिगुबाभ्यं बालमुबार उत्कण्ठाकुण्डकोल कलदिविदान्तश्रीवान्तः राज्ञात्मज्ञानदूतां दतमदतमनो मूलयत्नावलेनां मुक्षुद्रे तावगाढ्यं प्रगणदगडाकारसिन्धुष्यमान प्रान्तप्राख्यं कृपीडो त्रिगणगरजापिञ्जरारन्दिदाजन्मादुयादपाद्यं प्रचेतप्रः प्रावगाणां गुणानां मग्राणामर्वगाणां निरामृदिदानन्दोहदानां एजेज मेडदोषा क्रमजनतां दोषणां दोषगाणां नित्यानामादिमन्दे समजतां संसवेनाभ्यक्ताम् अस्याविष्कर्तुकामं कलिमलकलुजेपिञ्जनज्ञानमार्गं वन्द्यं जन्तेन्द्र जमणिमणिभो नायकादेरिगाद्य मद्भाग्यं मन्दकृतं क्रमदकलवदामर्दस्यावतारं पादारं बालवेष्टं वदनवैपदामाब्धरावृन्दं बुद्ध्यद्विद्यप्रचण्डां श्रीनिगुरो याप्तरोगावगायो विप्रद्येमाभ्ययो विविधकलाभागदट्यप्रकाणे वेरोधाख्यां मयमेतमन्वादिदेवो दध्यात्मज्ञाननियतां यदि वनमितो भूमिपुञ्जामनिर्मे तं दारोधापनित्वं पदं ददेकाम्बूरां बुद्धिज्ञानपद्यः यदिमणिकरणं त्रीणितम्बूरिदाजः त्रीवत्तां कातिमादो श्रीमदानन्दतीर्थः तेराम्बोधिविन्द्याद्भवधनमिदं भूरिमे भूतियतो मूर्धन्ये डोदरमे डोदरमे देवदेवन्दवाचां देवेदात्रेषु कानां परिदिवदात्रेषु पत्रे अत्यन्तं
संदंतं प्रदादगे हनंदावमाज अस्माकं भक्तिमेकां भगवतौदेवानुपत्यादवायुः साभ्योत्ना वेददुप्रा प्रमापयनवो भूर्भो वृद्धिबोधयं राजिष्णोर्भूरिगुणं प्रमदिवो वेदिवक्ते बहुवे येनप्र प्रमस्ते प्रमदिवोद्राजन् प्राप्तेन वेदापवाच्य तुति भयं भोगविदोमयुक्तुं देवं वावं वदन्ते सुरमगुणा रातं देवदेजं वाजुं देवादुरस्ते तादाजनदेजामरित्यारवेदः वैकुण्ठे कंठनग्नस्रहतकान्तारुल्ला लावण्य पूर्णकान्त पुटवरदुर्वा केदं भूर्तङ्गः आनंद मंदमंदार देवता कुंदमंदारंद्य वस्तांबुदानदारा मुरपदमितो गीतकजुंदरी नाम कुंदेरावन्य मुक्ते दिग्गमगोदना इंद्रदेवेंद्र देवे मोकुंदे मंदिरेस्मिन् इडवीरसमधिगन् मोदिनां देवदेव उत्तप्त निष्पडपेट् प्रकटकटकटध्वान संघटनोद्यां विद्युत्पुलिङ्गो प्रकटकिरणो वाण्यध्वानिदाङ्गा उद्गानं राजमान चमरीरकिङ्करे बङ्गले दे प्रञ्जनग्रहाणां करेणां प्रवद्योजनोद्दात्य अस्मिन् तस्मत्कुरूणां हरिजनध्यानमङ्गलानां युष्माकं राजभूमिं दुर्गणगाधुर्गदेव प्रपन्नः यस्तोदां देदास्ते देवदुर्गक्लेजनिरमोपमत्तप्रायानन्दं गञ्जन् रविजलसा पञ्चकष्टेरिकष्टे तुक्षाम मृत्युरक्तो रगनगरात्मविक्रोविदाख्या नामज्ञानन्दभूपे तिरमुखमुखे पक्षेभिर्विक्रीडाङ्गान् पूयाप्यन् मोदविष्टा किमुकुलकलेरस्यादिव्यागस्तोदादाय सज्जिदा उपरिगदेवत्यकल्पादलोकः मातरमे मातरिष्मन् वितरदुर्गुरोग्रादरिष्टा प्रबन्धो स्वामिन् सर्वान्तरात्मन् रत्तहरिन्दन्नमृत्यामयानां गोविन्दे देहमुख्यं भवति भगवन्नोदिताभिरमणत्या वीराजं नित्यरां तद्गुणगणवयोजञ्जातिदेव मातरमे मातरिष्मन् वितरदुर्गुरोग्रादरिष्टा प्रबन्धो स्वामिन् सर्वान्तरात्मन् रत्तहरिन्दन्नमृत्यामयानां गोविंदे देहभक्त्यं भवति भगवन् नोदितामिरमत्यां नीराजानित्यलां तद्गुणगणवयोजञ्जातिदेव मातरमे मातरिष्मन् पितरदुर्गुरोग्रादरिष्टा प्रबन्धो स्वामी सर्वान्तरात्मन् जन्ममृत्यामयान गोविंदे देहभक्त्यं भवति भगवन् नोदितामिरमत्यां नीराजानित्यलां तद्गुणगणवयोजञ्जातिदेव शाश्वते माधुदेव मातरमे मातरिष्मन् पितरदुर्गुरोग्रादरिष्टा प्रबन्धो स्वामी सर्वान्तरात्मन् जन्ममृत्यामयान गोविंदे देहभक्त्यं भवति भगवन् नोदितामिरमत्यां नीराजानित्यलां तद्गुणगणवयोजञ्जातिदेव शाश्वते माधुदेव मातरमे मातरिष्मन् पितरदुर्गुरोग्रादरिष्टा प्रबन्धो स्वामी सर्वान्तरात्मन् रतरजन्मत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवति भगवन् नोदितामिरमत्यां गिराजा निश्चलां तद्गुणगणवयोजञ्जातिदेवाश्वदेव मातरमे मातरिष्मन् पितरदुर्गुरोग्रादरिष्टा प्रबन्धो स्वामी सर्वान्तरात्मन् रतरजन्मत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवति भगवन् नोदितामिरमत्यां गिराजा निश्चलां तद्गुणगणवयोजञ्जातिदेव शाश्वते माधुदेव मातरमे मातरिष्मन् पितरदुर्गुरोग्रादरिष्टा प्रबन्धो स्वामी सर्वान्तरात्मन् जन्ममृत्यामयानां गोविन्दे देहभक्त्यं भवति भगवन् नोदितामिरमत्यां गिराजा निश्चलां तद्गुणगणवयोजञ्जातिदेव शाश्वते माश्वदेव विष्णोरतित्तमत्वः दिगिला गुणगणहस्त्रवत्यं करेष्टा तं दृष्टे शीतलाभ्या मूदविवारात्मादिर्गेतो यस्तन्दत्तेवरन्त्यं तदनेकवा रन्धर्धेन्द्रपूर्वे वाक्यायं तारतम्य सुतमहृदावाहिरस्मद्वृत्तं तत्त्वज्ञ बुद्धिवाजः सुखैः गुरोयोगदातारतम्य दादश्रेमष्टबुद्ध्यं श्रीदिवनेको गोचरानित्यवत्ता तामिष्टां तालिकाके तमते सुबलं दुःखकृष्णनिदाज्ञा विष्णोराज्ञाविरिक्तं त्रिदिगतपदिया जातिजागरणयाम वन्देहं तन्मनोमः निधिमैदमहाभूरिशोभूर्जाले जातश्चे गोदानः तगित अह्यवो ब्रह्मचर्याधर्मे अस्नेहानां तस्त्वरगरगरगरदिग्गहं देवाजं मोमोहपोया भक्तिमत्याभिरामे प्रापञ्च तत्र हस्ते यमहितममिदं योजने प्रवृन्तं यावत् सञ्जीवनस्य तदरिदपरिकप्राणसङ्गामेधे अद्राक्षे दत्तदन्दं ततवदगे मत्पाडिगन्धं गिरिध्वाया गन्धे राघवाङ्ग्रो प्रणतवदे अक्षरे स्वामिलोकः क्षिप्तपच्चादलीलं धतमगमदे योजनानां उच्चादावद्धिष्टारवंज चपललविवाहद्रविद्यादिवादस्वस्थानस्तिकाके किरगरुद्रा ज्वालसन्देशनुष्टा तेराङ्गप्राविभावोत् कपिफलविजादेन कोजराय युक्तादुष्टारि पुरः स्फुटितकनकधर्मदृष्टादिकूटं निष्पीडं नाटकाद्रे प्रकटनाथवानिकोजनोगो येन रावणारे मेघनमणपडवट्टिरिक्तं प्रदिक्तं चिन्नेष्टे मेघदिष्टा प्रदकोटिग्राम प्रश्नकाटः देव्यादेयप्रणेत्रे देवनहरवरावट्टिरक्षोविगाद यादेवोदत्रियातः सः भुजं करोद्राम रामं कुन्दः दुर्भावे वारमेष्टे करोद्रामग्रं भूरिगजन्यस्य धन्यं
जन्मं भूयः प्रभूतः प्रणतपिताभिगन्तक्षमाणः यज्ञेन विघ्नोपबलबलवगादो जनादितो दिव्यानक्रोशपादे रजो पृथ्विकादे चक्रादनानां तस्मै देव गुरुमः गुरुकुलपतये नर्मणाक्षप्रणानां निर्वेदं दुर्वदेन प्रजनमदिदेवो निर्मणा निर्माद निर्मुद्धं दत्तगत्तं रजरा वजरा हिन्दिकाया हिन्द्यन् विद्वेदं तत्परेव पयमजमगं विष्टवच्चित्किरीटं यावत् प्रत्येकभूतं निकलं कपिलं दर्पयामानिदादोदावत्याय दुर्त्यात्मोदं भगवन् राजसूर्याश्रमेदे एलाच्येनाटहस्तं तमहरमरियं मृग्गदोदां भावो वक्पक्षोभिण्डलेका क्षपणगुणगुणगस्सर्वोत्तमस्य चक्षुराहन्दकर्ता सुखाजिनमनोलो जनप्रियमानं तन्दक्के सुन्दरन्दं दरदरमद्रामाणमानन्दिदाधरे भक्तकेन्द्रबिम्बं दरदरमद्रां नित्यगदाहं कदानो प्राचरणा चिन्नपुण्डो चरदरदाचार्दचार्दच्चां मृत्युच्चां रोदयन्त्यं शिखरपदाचां राघवेन्द्राय